हाँ। नमस्कार। नमस्कार। याद.कॉम सभी का स्वागत है। 7787877980। आज हमारे साथ है जगदीश जांगिड़, धर्मपत्नी चांदणा देवी जांगिड़ और गांव है भोजासर, नुआ भोजासर। क्यों जी? हाँ। बहुत बहुत धन्यवाद। जय राम जी की। जय राम जी की, जय राम जी की। तो आगे बढ़ने से पहले नियम से बता दूं, ये वीडियो याद.कॉम संपत्ति रहेगा। इसमें कुछ आप जिम्मेदार होंगे, सेवा से कोई मालिक नहीं होगा। एक बार इंटरनेट पर एडिट करके अपलोड कर देंगे, ठीक है? तो शुरुआत करां परिवार सूं, आपणा माता पिता को क्या नाम है? श्री सुजाराम। सुजाराम जी। माता जी को? चंद्री देवी। चंद्री देवी। चंद्री देवी। चंद्री देवी, ठीक है। थारे माता पिता को? चुन्नीलाल। चुन्नीलाल और माता जी को? परसी। परसी देवी। परसी देवी। दादा दादी को? भाई, दादा को तो गोमना है। गोमाराम, दादी को। दादी को। नांदेड़ कौन सा गांव? देवास। देवास। हाँ। और पीर कौन सा गांव? क्यामसर। पीर क्यामसर, ओ क्यामसर। हाँ। रसूलपुर क्यामसर। हाँ, रसूलपुर। और पीर देवास। हाँ। नानेरो देवास। हाँ, सारे सारे ना? हाँ। तो मामा को याद है क्या? मामा के प्रेम जी, मेव जी। हाँ, हाँ, हाँ। और बीके बाद में बताओ, आपने दादा दादी को याद है क्या? हाँ, याद है ना। गोमाराम। गोमाराम जी। अरे। दादी को नाम को याद नहीं। और बड़का कठा उठा बेरो है क्या? बड़का को बेरो कोनी कठा उठा। कोई बात कोनी। नानी रो कौन सा गाँव है? ना, चुनागा नानी। चुनागा नानी। नाना नानी को याद हो तो? नानी को नाम तो याद कोनी। कोई बात कोनी। हाँ। मामा को? मामा को तुलसीराम। तुलसीराम, मामा को तो। ठीक है। थे थोड़ा पढ़ेड़ा हो गया? थोड़ा पढ़ेड़ी हूँ तो। कता? दो तीन। दो तीन, कोई आंट कोनी। थे भाण भाई कता हो? पाँच। पाँच, नाम बताओ सा कदा। मामराज, अर्जन, रामेश्वर, और बाई एक भाणी बीको बनारसी। बनारसी। हाँ। होगा पाँचों? हाँ। ठीक है। थे भाण भाई कता हो? म्हे हां भाण भाई सात। बड़े को नाम विद्याधर, बीं छोटो नाम कन्हैयालाल, बीं छोटो नाम सत्यनारायण, और बीं छोटो नाम मेरो खुद को जगदीश। ठीक है। भाण बड़ी बड़ी है। जती। जती देवी। ग्यारसी है भाण। मोहनी, मोहनी। मोहनी और सोनी। सोनी। हाँ। मोहनी, सोनी, अंता र सुनता जी नाम पर रखा। हाँ, हाँ। अब ये बताओ, थारे टाबर कता ही? टाबर मेरे तीन छोरा एक छोरी। है? तीन छोरा एक छोरी। तीन छोरा एक छोरी। नाम बताओ सा कदा। बड़े को नाम पुरुषोत्तम, बाद में राकेश। नरोत्तम। नरोत्तम, ठीक है, कोई बात नहीं। हाँ, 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 नरोत्तम। राकेश। अब छोरी को नाम है विनोद। विनोद देवी। विनोद। पुरुषोत्तम, नरोत्तम, राकेश, विनोद। हाँ। थारो टाबर पोता है वो साहिल है कि वो है कि बाहर इंग्लैंड? ना, इंडिया में बाहर है, साहिल है। इंग्लैंड है ना? हाँ, इंग्लैंड। बड्डो को दीक्षित है। हाँ, पढ़बा गया वो, क्यों? हाँ, पढ़ने गया वो। ठीक है। तो कोई भायलो बूलो है कि बनाया गया? हाँ। भायलो बूलो क्यों ना कोई है, कोई कदे पकड़ी बदल तो कदी कोई नहीं आज तक की ना। हाँ। भैया भायला ही घणा ही है आपणे। थारी कोई भायली है कि? है। हाँ, बामणा गई क्या है? बामणा के बनारसी। बनारसी देवी। हाँ, देवी। और थे कता पढ़ेड़ा हो? 11 क्लास। 11 क्लास। और थे लिया दूसरी पढ़ेड़ी भी नहीं। ठीक है, को देख, देखो नहीं क्यों लियाओ को। थारा बापू दादो कर दिया, ठीक है। ठीक है। कर दियो, वो कर दियो। मुंदड़ी भी छोरा का दादो ही भरा तो। हाँ। छोरा को कोई मतलब ना, ना, कोई मतलब कोनी हो। पहले मुंदड़ी जानता मुंदड़ी मारी क्यों कोनी हो? 1 रुपयो और खोपरो दिया था गोदी का मारो तो क्या? जेठ है जो 2 रुपया नारे के तले खड़ी सुती जो जगा की, हाँ। माली मार बोली, भाई तेरो जेठ आवे। जब वो लेके माली माँ को खोपरो 2 रुपया दिया यो। मालो जेठ। बढ़िया। थे कै साल का होगा? मैं हो 72 को। थे? मैं 70। 70 में एक दो कम ही। कम ही, कोई आंट कोनी। अच्छा, थाने कठे घुमावा लेगा के? हाँ, ले गया। कठे कठे लेगा? गंगा सागर ले गया, देखी, इधर पुरी, गंगा सागर, पुरी, कलकत्ता। कलकत्ता ठीन घूमिया, काली माता के। काली माता के। और बिंद्रा बीन जाया ही। और देखी, रुणीचा जाया ही, करणी माता के जाया ही। और ई माता के ये कौन सी माता? जीण माता? जीण माता के। जीण माता नहीं, नहीं, बताऊँ। ढोलोदाड़ी। खाटू श्याम जी, खाटू श्याम जी माता के बठे जाए, अच्छा। सगळा देवी देवता के जाया। मनाई कदे ही कोनी करी भाई, ओ काम कोनी करनो। कोनी करियो। कदे ही कोनी करियो मनाई। तो अने लाडू लूडू कर दियो कि साड़ा के मां? सदा में लाडू कर दिया। कौन सा कर दियो? ए, पहले तो मेथी करता, जो मेथी को मैं भी छा खा लेता, पानी पी लेता। हाँ, ध्यान को रख सब ध्यान को रखता, अच्छा, करता, मैं सो क्यों? अब वो गोडा में दर्द रहे लगो। आपका बे किरो के मखाना सा लाऊंगा। अच्छा। अभी मैं मखाना लाऊंगा, पइया बादाम लाऊंगा, पइया काजू लाऊंगा, पइया गूंद, आधी किलो बेसन, ए सारी चीज। कुण बताई थाने इतनी विद्या? आ विद्या तो नेट पर ही बताई। नेट पर बताई। नेट पर। गर्मी ना हो जाए नेट पर। ना, ना, कोनी, सगळा खाओ ना, कोनी। हाँ। इम ज्यादा खर्चा कोनी, 3000 रुपया लागे। दर्द मेरे बिल्कुल खत्म है। बिल्कुल कोनी, हाँ। गोडा दर्द? हाँ। नहीं, गोडा में तो दर्द कोनी हो मेरे। हाँ, हाँ। पर अब दर्द है ना मेरा, तो फायदा बनाऊंगा मैं सारा आगो ने। अब बनाऊंगा, 2-2.5 हजार रुपया खर्चा। अच्छा, मने बता देने, मैं भी कोई कोई को फायदो हो। हाँ, बना ले। अरे भैया, थे मतलब कठे कठे खूंटाघड़िया करी थारी? कठे कोनी गयो, मतलब सिर्फ भोजासर और हरियाणा में फतेहाबाद। फतेहाबाद। और कठे कोनी गया आपां। और लकड़ी वालो काम शुरू शुरू। लकड़ी वालो शुरू। फतेहाबाद अपना घर का मकान ही। फतेहाबाद में ये काम लगे रे। हाँ। फतेहाबाद में अठे काम थारे कितना फर्क लाग्यो? ना, कोई फर्क कोनी, काम एक ही बात है, एक ही लेन देन, एक ही। आदमी पिसा में लेन देन, मजदूरी। ना, ना, मजदूरी कोई खास बात कोनी, अब कोई ज्यादा फर्क कोनी। तो बेटा कमा। अब अठे बढ़िया, अठे हरियाणा, राजस्थान में ठीक है, हरियाणा। राजस्थान ठीक है। हाँ, क्योंकि बठे तो और ज्यादा भीड़ आ गई ना, मतलब। ना, कोनी, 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 अब कोनी। अब बेटा कमा। ना, एक लड़को रहे, छोरा रहे। तीन बेटा कमावा, पोता कमावा, ऐश करें, ताश खेले, मजा करें। तो थारा ब्याह की बताओ, थारे मन लागे थे, चोखी चोखी बता से, ब्याह की याद बताओ थे। म्हारा ब्याह की तो की याद है, बचपन तो दसी में। ए तो पढ़ता। हाँ, हाँ। अच्छा, बकरी बकरी चराया था कि? मैं बकरी चराती। हाँ, हाँ। हाँ, बकरी क्या है, ये भाई। भाई, मेरा भाई, हाँ, तीन बम्बई रहता, मैं छोटी छोटी ही। हाँ, हाँ। मेरा भाई कागज गेरता, मेरे बाप ने कहता, बाई ने पढ़ायो। मैं कहती, बापू, मैं कोनी पढ़ूं, मैं ग्वाली कर दी। ग्वाली कर दी, वो छोको लागा। हाँ, ग्वाली करती, मने डर लागतो। हाँ, हाँ। सागे बापू ले जाती, के माँ ने ले जाती, भाभी ने ले जाती, भाइयों रे अठे होता ने मेरे भाइयों ने ले जाती। एकली कदे कोनी गई खेत के मां। तो ग्वाली क्या क्या करी थे? बकरी की, गा की, गायां की। और बकरी को दूध चाय ना काढ़ लेता, बैंक से हो वो? हाँ, दूध तो, दूध दार मैं कोनी काढ़ती, खेत में चा चू कम ही बनाता। पहले चा कोनी बनाता, कोई कोनी बनाता। गा गू को दूध मेरी माँ काढ़ती, का मेरी भाभी काढ़ती। तो जणा ब्याह करियो? हाँ। जणा के याद है, के जिमणार करी ही? ए, लाडू बूंदी, अरे भुजिया और आलू की सब्जी। अच्छा, बी जमाना में लाडू बूंदिया, हाँ, ठाडा, हाँ? हाँ, मैं, मेरा भाई मुंबई रहता, ठाठ बात, हाँ। बात है। हाँ। 69 की बात है। 69 की बात है। 69। बी टाइम में लोगां कह्या करने जिको चावल चूड़ी हाथ आता। ना, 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 आप मेरे पीर में बहुत ठाठ हो। एक एक गाले थारे। ए मेरे बोलो सांकली, हाँ। और गलसरी गलपटियो, हाँ। और सोने की तागड़ी, और पाजेब, ए घालियो, ए भी बढ़िया घालियो। बंची एक सलटा दियो। नहीं, नहीं। सारे बढ़िया है। सलटा ने तो खट्टा पट्टी कर ब्याह लिया। पण ए कदे इयां कोनी कह्यो, भाई, बरत लियो तो तू क्यां में बरत्यो, 5 रुपया बरत लिया तो कदे हिसाब कोनी लियो, तू ए क्यां में बरत्या, कदे भी हिसाब मेरे कन कोनी लियो। फुल छूट ही था नहीं हमारे। हाँ, मेरे कन फुल छूट ही, खाने की कदे कम मैं कहती, हाँ, हाँ। अतो खर्चो क्यों करो, अपन टाबर कोनी ब्याणा के, के तने के चिंता बी चीज को, आई कहता। तो जणा थाने ने जको पीर जाओ, कड़े आओ, कोई हाँ, ना, ना, कोई मना ही कोनी। पहले तो देखो जी, फतेहाबाद रहता, छोटा मेरा टाबर हा, पहले तो पीर में कोनी आती। 12 महीना 2 साल, मेरी माँ ने 1.25 साल होगी, मरगी। जब मने तो मेरी भाभी को भाई लाने गयो, जणे बेरो लाग्यो। मेरी दो भतीजी ब्याली, मेरो भाई खत्म हो गयो छोटो, मेरी दो भतीजी ब्याली, मेरे को कोई समाचार कोनी करियो। मेरो बड़ो भाई है, वो थोड़ो इयां बेचारो कोनी, 420 कोनी हो। तो देखो जी, पहला को मामलो तो इयां कोई हो। मामा राजे को तो भाई नाम हो। हाँ, मामा राजे, हाँ। तो थे बताओ, थे ने जको, जियां, थे जियां राखी मान ल्यो। हाँ। घणकरी मैं देखी, पुराना जमाने में बूढ़िया ठोकता लोटा बूढ़ली ने जो चाय टाइम ग्राम दे लेता। ये काम कर गया। ठोका तो कोनी, ठोकता तो कोनी, झाड़ा है बाद में तो चट्टी को खाड़ो काढ़। ना, ना, ये काम कर गया। थारा दांत कोन लेगो? दांत तो गया सारा ही। नहीं यार, मारा कुटिया वाला काम है ने। हाँ, हाँ, ए कोनी। ए कोनी था, ए कोनी। ना, कोनी, ना, ना। देखो, औरत ना न खाना, न कोई खाना पीने की कमी। हाँ, कोनी। आराम से ठाठ हूँ, मेरे साथ बैठ गई। मैं शाम को शहर के मां रहता। हाँ। आराम से खाता। सारा बैठ खान पीन की क्या खान पीन की कोई कमी ना, अब कमी, हाँ। ना कोई पहली कमी। हाँ। अब यहाँ बताओ, कोई कोई परिवार में तो के थे, जो कमी भी कोनी रहे, परिवार का भी ठंडा स्वभाव करना, झगड़ो भी हो तो सड़ चाली। हाँ। अब जे कोई कोई परिवार में सारे दिन तुम तुम रबो करे, हाँ। बूढ़ा बूढ़ी इन बोलने को। मारो सग में रहे। हाँ, मारो सग में रहे। सके रहे। सके रहे। हाँ, हाँ। 20-19 की बात है। औरां ने देखता अपना बेटा भी चोखा ही, वो भी ठीक। औरां ने देखता ही, कोई कोई के देखा जगह तो बहुत रोली हो रही है। अपना भैया ठीक है, बेटा वो। बहू किसी गई? बहू चोखी आप। बढ़िया ना? हाँ, बढ़िया। ना, बढ़िया। हाँ। तो ये बताओ कि परिवार में सुख शांति रहे, इकी चाबी बूढ़ली कन रहे। हाँ। बी कन रहे। बी कन रहे। देखो, हाँ। बहू माड़ी कोई कोनी हुवे। हाँ, हाँ। घर में रह रही है, बी के हिसाब हूँ चालो। सही। म्हारे घर में लुगाई, म्हारो परिवार तो बड़ो है। और सामने छह भाई और है। और म्हारा ही खाटा की बाड़ियां। म्हारा मैं चार अच्छा। मैं 10। म्हारे कोई भी लुगाई आज तक मैं कोई लड़ी कोनी। 70-80 साल के मां कोई लुगाई आपसी में लड़ी कोनी। मैं हाँ, देख लो। छह तो डोठाणी मेरे ताए सुसरे कहीं। और चार मैं हां, मैं 10ूं डोठाणी तो ताल लड़ी कोनी हां। मैं म्हारी मतों नहीं बोली तो नहीं बोली, नहीं मैं कदे लड़ी कोनी। व्यवहार को है, कोई बाबू जी को आशीर्वाद है, कोई जमी को फर्क है कोई? हाँ, कोई जमी को फर्क है। अब 25 फर्क भारी। कोई ब्यासो हो, कोई के दो, कोई के तीन, कोई के चार। मतलब कोनी बात लुगाई ने। हाँ। आपस में कदे लड़े अन मैं फोनां सूं आवां जावां हां, इयां कोनी भाई वो मने बुला के कोनी ले गयो, वो मने कह्यो कोनी। हाँ, ना, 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 मैं फोनां सूं 10 डोठाणी हां, मैं चार, छह तो मेरे ताए सुसरे कहीं, चार मैं हां। कदे लड़ी भिड़ी कोनी कदे। ना बोली तो मैं म्हारी मनूं कोनी बोली, 2-4 दिन कोनी बोली, म्हारी ओठी राजी होगी। पण मैं कदे लड़ी भिड़ी कदे ही कोनी, म्हारा टाबर भी कोनी लड़्या, मैं म्हारी डोठाणी भी कदे। म्हारा लुगाई में कदे लेगी लठ ले घाघरी उठा के मारी, वो मार काम कर दादा। देखो जी म्हारा। मैं बेमतलब कोई के घर जा, काम अगर कोई थोड़े बहुत चली जाएगी, और अगर जा भी कोनी, म्हारे बुजुर्ग भी मैं ने, हाँ। कोई काम हो चाहे गांव में कोई काम हो, भाई जाएगी। हाँ। बाकी आप भी कट जाते तो अले, अले पटावला घर चली गई, छोटकी बठे चली गई, आ कठे जाई कोनी। मैं कठे, हाँ। दादी जी ने सिनेमा दिखायो घणा, कोनी दिखायो? सिनेमा फतेहाबाद में एक आधी बार। फतेहाबाद में दिखायो ना, अठे मेरो पोतो भी ले गयो न्योलगढ़। कौन सी फिल्म देखी, कौन कौन सी देखी? ना, कोनी याद, मैं तो मेरी याद कोनी, बा एक टकलाली देखी अठे तो। टकलाली कौन सी? हैं? हम आपके हैं कौन? हाँ। टकलाली। बा तो पोतो दिखा लिया न्योलगढ़ में। अच्छा। मैं बोली, बेटा, ओ कोई मकान है के? मैं बोली, बेटा, बन बोले, माँ जी, माफ चालो। हाँ। मम को कोई धर्मशाला है, मकान है कि कोई? के बड़ा रहे लोग? अइयां नहीं, अपन मन तो पिक्चर को शौक भी ओ मालो हॉल है ने, बिल्कुल ही शौक कोनी पिक्चर को। मैं बहुत कम पिक्चर, मेरी जिंदगी में सबसे कम पिक्चर मैं देखी। हाँ। अब मैं न टेलीविजन देखूं, मेरा फोन है ना। हाँ, हाँ। ये फोन का मां सारी दुनिया की खबर है ना। पूरा वर्ल्ड की खबर है ना, बस सब आ जाए। अच्छा, अच्छा। शाम को मैं 8 में लेके 10 बजे ताणी वो ही काम करूँ, सारी खबर सुणूँ। कोई काम करूँ, खाली खबर सुणूँ। हाँ, तब, अरे बताओ, थारे ने जको थे काम करता कारीगरी एड़ो, के मतलब क्यों घणी कारीगरी की कोई तेल में तुको लागेड़ो है। हाँ, कारीगरी को काम करनो कोनी आता, मने तो मसलो पकड़नो बिल्कुल। हाँ। मेरे बढ़िया कर दो। हाँ, हाँ। काम कोई कोनी। हाँ, हाँ। अभ्यास काम ने सिखा, अब काम ने धीरे धीरे सीखबो करे, काम करबो करे, बस ठीक है, चाहे टाइम पास हो कर दिया आपने। अरे, मेरो ब्याह करे जो तो ए पढ़ता, म्हाने तो न्यारा कर दिया, छोटे छोटा हा। फिर भी कोई मांग्या कोनी। हाँ। एक तो दो तीन समस्या ही आजकल आपणे। हाँ। सगळा समाज में है। एक तो नशा की और एक ब्याह शादी की। हाँ। कि नशो क्यां को ई कोनी हो। हाँ, ना, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। नशो क्यां को ई कोनी। बीड़ी पीता। हाँ, हाँ। और नशो क्यां को ई कोनी हो, बस। दारू की बेल कोनी आपने? ना, ना, क्यां की बेल कोनी। थोड़ी बहुत। बीड़ी पीता। बीड़ी को तो, अब ये बताओ कि ताश खेल लेता भाई। हाँ, ताश तो खेलता। थारी दिनचर्या क्या शुरू है? सुबह कितने बजे उठो और क्या? सुबह 8-5 बजे उठे, उठ के आपको पानी पुनी गर्म कर ले, नहा ले, पूजा पाजा कर ले। हाँ। मैं सुबह उठ के चाय पानी पी के खेत में चले जाऊँ। पूजा पाठ करो, व्रत व्रत भी करया करो। हाँ, व्रत करूँ। तो धार्मिक आदमी हो। हाँ। तो ये कहें कि धर्म कर्म करे वो आडा आवे, धर्म कर्म को भी आवे। हाँ। तो अब के थे, थोड़ा सा बता सके कि अब के धालो कतो कह दियो। ओ धर्म करियो ने, जणे मेरा आडा होया हो। न क्यों करिए, देखो ये चीज कोनी, वो कलयुग है। हाँ। ये कलयुग के, मेरी बात सुनो थे। हाँ, हाँ। ये कलयुग के मां जो बेईमानी हेरा फेरी करेगो नी। हाँ, हाँ। वो ही सुख रहेगो। आगे जाके किन बेरो पड़े, शरीफ आदमी है ना, बीके भगवान भी लागू रहे। देखो। बीके किन को कुण करेगो? देखो, और जो गुण लूटो, लुफो, बदमाशी करे ने, वो फ्री है। वो फ्री है, वो भगवान भी कोनी करे। बचपन में फतेहाबाद में रहता ने, हाँ, हाँ। टाबर टीकर हो गया जणा, हाँ, हाँ। उठता उठ की लेटरिन जाके नहा धो करके मंदिर में जाता। मंदिर में जाके आके, और बीच में, मंदिर के बीच में टाल आवे, 10 कोरियों की राखी आती। मंदिर जाती, 10 कोरियों की राखी आती, जी टाइम पर 10 को बहुत हो। बहुत हो। और आके फिर दूध लेती, मेरे टाबरां चाय बना के देती, रोटी बनाती, सुबह नाश्तो खा खा, ए तो काम पर उठ जाता। मैं मेरा बारी पोचा ए करती। और आताणा 12 बजे रोटी सब्जी बनाती, 12 बजे काम पर आ जाता, मेरा टाबर स्कूल में उठ जाता। और फिर आताणा रोटी राटी बना लेती। की चीज बना देते? हैं? खाना में सकी बना दो। सकी, हाँ। की बना देते खाना में? हाँ, खाना का ज्यादा से ज्यादा। क्यों हो जाए सब्जी का, आपणे भविष्य को नहीं, आपणे का नहीं खाती सब्जी हो। हाँ। तन दोनों पेंशन मिले है? मिले। पेंशन तो मिले। के मिले? आज आ गया। आज मिले। ना, ठीक है, बढ़िया है, हाँ। मिले, अब हाँ, मिलण लागी, मने तो अभी मिलण लागे, हजार नहीं तो 700, 750 में मिलता। क्यों घणी परेशानी में की है। सूझे बिल्कुल सही। पण छोरा दे नी आपणे पीसा। अब फोटो ने, मैं बिल्कुल साफ दिखे। अने दिखे बहुत साफ है। अच्छा। रात ने मोबाइल में लम्बर घाल दी, मने कोनी दिखे। हाँ, दिखणा में तो वहाँ कोई मने दिखणा बिल्कुल सही दिखे, बिल्कुल साफ। अब दूर की नजर में थोड़ो सो फर्क पड़े है। मैं दूर आदमी टपे ने, ना जानकार ना अनजान सो, ने सर देखणो पड़ेगा कई भी। थारो गांव थे ब्याह रहना कटे बड़ो हो? मारो गांव? ओ गांव। ओ गांव। ओ घणो ही बड़ो। मैं आई जण तो जाटणी मने तो देखण आई मुंडो। अच्छा। जणा मेरी सासू ने बोली, "ए फलाण की बहू, छोरो तो आ। और आ ती काली के ल्याई का छोरा गेल तो ओपी कोनी।" मेरा मन में होई तेरी माँ, आ लुगाई तो बहुत बेकार है। हाँ, हाँ, थोड़ी क्या बात है। हाँ। बंदा को भाण में कोई है, कोई। हाँ। रंग तो देखो। हाँ, पण मेरी सासू मने बोली, मैं पहली घूंघटा काढती सासू। जब मैं सूती, जब मेरी सासू उघड़ दिया तो जाए, जब मेरी सासू मेरी जेठानी ने कहे, बोली, "बाई, ये रंग की पक्की है, और नक्शे की बहुत सुरूप है," बोली। ना, बढ़िया, बढ़िया। हाँ। तो सागड़ो मेल मिलाप है, जच रे है, हाँ। एक दूसरा सा वह टाइम पास। बुढ़ा, एक बात और हाँ, हाँ, टाइम। बुढ़ापा के मांय कई बार के बुढ़ो बुढ़ी एक जण चलो जा। हाँ। बी टेम में थोड़ो सो रहे, मतलब साथी तो देखो बुढ़ापा। जाणो सर नहीं है, इकी चिंता क्यों करे? म्हाली बीनणी है सा छोटकी। हाँ। के मम्मी, थे पहले उठ जाओ मने। और पापा जी बाद में जा तो मम्मी मेरे तो समस्या ही हट जाएगी के। रोटी राटी पकड़ाण की रिया। भाई, वो तो उपलो मालिक है। ऐसी भाई बात है। मैं खाना पीना की आपने ना, खाना क्यों ही दे दो, कदे खाना पीना की आप की बात, कोई चीज बनाई हो जाए। अब दांत कोनी है। आ कोनी बनाई, ले बनाई, और अब दांत कोनी है। तो दो परांठा बना दिया। तो मैं खा लिया। मिर्ची, दर्शन के बाटेड़ी। खा ली। एक दही को मगो और एक छा को मगो। मने रोटी खा ली, मने तो खाकी जरूरत कोनी। खाने पीने के लिए कदे कोनी। शाम को दाल बना लो, कढ़ी बना लो, कोई सब्जी बना लो, क्यों बना लो। बढ़िया, बढ़िया। आपने खाने पीने की कोई आदत नहीं। लागे हंसमुख हो, थार परिवार बढ़िया चाले है और मेल मिलाप है थारे समाज में भी, थारे आपस में, ते थारी तरफ से थारा जानकारी, थारा छोटा टाबर ही, के आशीर्वाद देना चाहो? हाँ, ठीक है, हाँ, राजी खुशी रहो, बस, हाँ। आशीर्वाद हो जाए। आशीर्वाद छोरा, अपना छोरा ही ने तीनों खर्चो दे दी आपा ने, आराम से टाइम पास करा, अपना छोरा चोखा ही। चलो, बढ़िया। और पोता भी देखो चोखा ही अपना। बढ़िया। हाँ, पांच पोता ही, और एक पोती है, और एक बेटी है, हाँ, दोईती और एक दोईतो ही। अलसी सर अपनी बाई बैड़ी है। बढ़िया है। हाँ। फिर ये राजी खुशी रहो, और थोड़ो घणो को झाल झूल पीटवा करूँ तो काम। हाँ, ये तो मैं भी पीट लूँ। हाँ, ये बुढ़ा ने करे ना जग भी गया। हाँ, ये तो मैं भी पीट लूँ पर झाल ही। हाँ। आई जा रे बेटा, भी कोई पीटू। देखो, एक बात है, कोई आदमी बोल ठाडो झाड़ी में लुगाई के नाता सी ना को लियो, आपा को लियो। भी इज्जत दी भाई। हाँ। गांव में करे हूँ, लेकिन आपकी लुगाई को नहीं करें। यहाँ भी हूँ, देखे। हाँ भाई, हाँ, सही। मारे फूफो जी सागी बडोड़ा। हाँ। जो गांव में मैंने कोई थोड़ा सा कदे लड़ भी ली, कर भी ली, हाँ। लेकिन हाली बुआ को नाम कौन सा गांव, कौन सा गांव? पालड़ी। पालड़ी है। तो बैठ है रामदेव के बेटा। हाँ। जा, बे म्हारी बुआ दिखे ने, हाँ। जा, बे सगी भूल जा, गोल तोड़ जा, क्यों कोनी? हाँ, सही बात। जबानी कोनी है ना? जबानी कोनी। थोड़ा सो है, आदमी को राखणो भी चाहिए। राखणो भी चाहिए, ना, ना, सही, हाँ, सही, सही बात है। ठीक है जी, ठीक है, ठीक। जय राम जी की। जय राम जी की, जय राम जी की। दादी जी, दादाजी को वीडियो देख लिया आपां। हाँ। अब इनमें जोड़ दें आपां। हाँ, जोड़। दादी जी ने गीत भी आवे है, भजन भी आवे है, क्यों? हाँ। तो चालू कर दो। चालू कर दो। म्हारे तो घट में बाग चनण को, बाग चनण रो, बीज बवन ने तू क्यों बोए? म्हारे तो घट में बाग चनण रो, बाग चनण रो, बीज बवन ने तू क्यों बोवे, क्यों बोवे रे, क्यों बोवे तू मिनख जार ने एड़ो खोवे, क्यों बोवे रे, क्यों बोवे तू मिनख जवार ने एड़ो खोवे। मत ले रे जीवड़ा नीन हरामी, नीन आलसी, थोड़ा दिना रे खातर काई सोवे। ए मत ले रे जीवड़ा नीन हरामी, अमीनी ने आलसी, थोड़ा दिना रे खातर काई सोवे। म्हारे तो घट में घोर हनेरो, घोर हनेरो, घर घर दीवलो तू क्यों जोवे। म्हारे तो घट में घोर हनेरो, घोर हनेरो, ओ घर घर दीवलो तू क्यों जोवे, क्यों जोवे रे, क्यों जोवे तू मिनख जवार ने एड़ो खोवे। ए क्यों जोवे रे तू, क्यों जोवे रे मिनख जवार ने एड़ो खोवे। ए मतली रे जीवड़ा नीन हरामी, नीन आलसी, थोड़ा दिना खातर काई सोवे। ए म्हारे तो घट, म्हारे तो कान नार खड़ी है, नार खड़ी है, कर्म कांकरी की क्यों वे। म्हारे तो घट में नार खड़ी है, कुण नार खड़ी है। कर्म कांकरी की क्यों मारे, मतली रे जीवड़ा नीन हरामी, नीन आलसी, थोड़ा दिना रे खातर काई सोवे। ए म्हारे तो कुण घोर हनेरो नाम ली देखी। हाँ, म्हारे तो घट में बागचन, म्हारे तो घट में, देख याद भूल ना भूल गई। कोई बात कोनी, दूसरो गा दो तो क्या है? हाँ, नहीं। एक लाइन छोड़ दो तो क्या? घट में नीर भर्यो है, नीर भर्यो है, काद में कपड़ा तू क्यों धोवे? म्हारे तो घट में नीर भर्यो है, नीर भर्यो है, काद में कपड़ा तू क्यों धोवे? क्यों धोवे रे, क्यों धोवे रे, मिनख जवार ने एड़ो खोवे। ए मतली रे जीवड़ा नीन हरामी, नीन आलसी, थोड़ा दिना रे खातर काई सोवे। बढ़िया। दो पानी पी ले, ठीक रहे, बाद में होशियार हो जाओ। थोड़ा रे को फर्क पड़े। हाँ, मिश्री, काली मिर्च तो कठा ले। हाँ, कठा ले। पानी ठीक है। पानी ठीक है। दूसरा चालू कर दो। हाँ, चोखो सो गा दो कोई सो भी। वो कौन सो, देखिए, वो बेटा ने चाबी सौंप दी, मैं तो याद मारा टाइम। देखिए, 1 मिनट म्हाने दीजिए, हाँ, करूँ पोता से, बेटा से मन, हाँ। पहला नाम क्या है? 1 मिनट करूँ। 5, 1 मिनट तो म्हाने दीजो, करूँ बेटा स्यूं बात। 1 मिनट तो म्हाने दीजो, करूँ बेटा स्यूं बात। भाई कोने करूँ बेटा स्यूं बात। अलमारी एणो धर्यो है, राजी राजी थे लीनो बांट, बुलावो आयो राम को। संतो सुरगा आयो रे सनेस बुलावो आयो राम को। 1 मिनट तो मान दीजो, करूं बेटा स्यूं बात। 1 मिनट तो मान दी, करूं बेटा स्यूं बात। अलमोरी में गहणो धर्यो है राजी राजी थे लीनो बांट, बुलावो आयो राम को। संतो सुरगां आयो रे सनेस बुलावो आयो राम को। 2 मिनट तो मान दीजो, करूं बहुआं स्यूं बात। 2 मिनट तो मान दीजो, करूं बहुआं स्यूं बात। म्हे तो म्हारा सुरग सिधार्या, आ बांझ की राखो सो पिरवार, बुलावो आयो राम को। म्हे तो म्हारा सुरग सिधार्या, बांझ की राखो सो पिरवार, बुलावो आयो राम को। 3 मिनट तो मान दीजो, करूं पोता स्यूं बात। 3 मिनट तो मान दीजो, करूं पोता बात। दादी जी तो सुरग सिधार्या, कुण तो लडासी म्हारो लाड, बुलावो आयो राम को। संतो सुरगां स्यूं आयो रे सनेस, बुलावो आयो राम को। 4 मिनट तो मान दीजो, करूं बेटी स्यूं बात। 4 मिनट तो मान दीजो, करूं बेटी स्यूं बात। मायर की मन में रहेगी, बीरो सा भरेगा थारे भात, बुलावो आयो राम को। ओ मायर की मन में रहेगी, बीरो सा भरेगा थारे भात, बुलावो आयो राम को। ओ संतो सुरगां स्यूं आयो रे सनेस, बुलावो आयो राम को। 5 मिनट तो मान दीजो, करूं पति स्यूं बात। 5 मिनट तो मान दीजो, करूं पति स्यूं बात। कुमकुम रोली मेहंदी लेकी, मोत्यां स्यूं भर द्यो म्हारी मांग, बुलावो आयो राम को। ओ कुमकुम मेहंदी रोली लेकी, मोत्यां भर द्यो म्हारी मांग, बुलावो आयो राम को। वाह सा, बहुत चोखो, बहुत चोखो। तो बूढ़ली लालची मुड़ी। हैं? छठी आएगी, 2-2 मिनट, 2-2 मिनट, यार, लिस्ट ही बना ली बात। लिस्ट ही बना ली बात। पर थे तो बांट दिया घणा घणा, कर दिया काम रेडी। हाँ। को थे तो बांट दिया घणा घणा, कर दिया रेडी। हाँ, रेडी कर दिया। ला, बढ़िया। आ झंझट हुआ के सार बात। हाँ, के फायदा है? हाँ। राखी सांझ की, मैं तो राखी, पर तू राखी। हाँ। बेटा ने बोली, पोता लाड कर लिया, बात तू करसी। बेटी ने बोली, बाद में मजे से तो बेटा बरसी, भाई बरसी। हाँ। पति ने बोली, बढ़िया, ना बढ़िया। और है गावे? और के गावां, फिर दर्द होने लग गयो सिर में। हाँ। हाँ, नहीं, दादी जी के थोड़ा सो पर। हाँ। टांका कोनी खुलाया तो ताल। के हो के कोई जा रहा हा, जणा, हैं? जा रहा हा, आती टाइम जा रहा हा, मोटरसाइकिल की कोई टायर की ट्यूब फाट गई। ट्यूब फाट गई, हाँ। जहाँ पड़गा, पड़गा, जहाँ थोड़ी लागी। लागी, हाँ। जहाँ पर थोड़ा सो, हाँ। अरे, ठीक है, ठीक है। हाँ। तो क्या अठे तो थोड़ा सुस्त हो जासो ना, हाँ। तो ओजू बना लेसां, क्यों? कोई बात कोनी। 5-10 ओजू खा लेसां, हाँ, अठे। अब थोड़ा के दर्द वाला आ जा, है ना? हाँ, हाँ। हाँ। ना वीडियो संख्या 780 है। हाँ। और अलग देखा तो सागे जगदीश जांगिड़ और धर्मपत्नी चांदणा देवी जांगिड़ की। हाँ। वो है मुख्य वीडियो। अभी मैं जोड़सां, लेकिन अलग अलग कटा तो भी, ठीक है? हाँ। टाइम देने के लिए बहुत बहुत धन्यवाद जी को। ठीक। ये गाता रहो, टाइम से तो जो वीडियो बना सकियो। कोई बात। जय राम जी। जय राम जी की।